आज व्यू 360 में कोयटा में गैर कानूनी या नॉन कस्टम पेड गाड़ियों के मालिकान किस चीज के मुंतजिर हैं, और आपको लिए चलेंगे अमरीकी रियासत कैलिफोर्निया के इलाके लिटिल अरेबिया में, जहां सबसे ज्यादा अरब नजाद अमरीकी बसते हैं। वॉइस ऑफ अमेरिका के वॉशिंगटन स्टूडियोज में आप सबको खुशामदीद। आप देख रहे हैं प्रोग्राम व्यू 360 और मैं हूं असदुल्लाह खालिद। अमरीकी सदर जो बाइडन का कहना है कि इब्तदाई तहकीकात से ऐसा नहीं लगता कि कल पोलैंड के मशरकी इलाके में गिरने वाला मिसाइल रूस की तरफ से फायर किया गया हो। खबररसां इदारे एसोसिएटेड प्रेस ने अमरीकी अहदेदारों के हवाले से कहा है कि उनके इब्तदाई जायज़ों के मुताबिक यह मिसाइल यूक्रेन की अफवाज की तरफ से फायर किया गया था, जो पोलैंड के सरहदी इलाके में गिरा। दूसरी जानिब पोलैंड की तरफ से बुलाया जाने वाला नेटो के रुकन ममालिक का हंगामी इजलास आज हो रहा है, जिसमें इस मिसाइल धमाके के बाद पैदा होने वाली सूरत हाल का जायज़ा लिया जाएगा। रूसी वजारत दिफा ने तरदीद करते हुए कहा है कि रूस ने पोलैंड की सरहद के नज़दीक कोई ऐसा मिसाइल फायर नहीं किया। इस धमाके में कम अज़ कम 2 अफराद हलाक हुए हैं। पोलैंड की जानिब से नेटो का हंगामी इजलास आर्टिकल 4 के तहत तलब किया गया है, जो किसी भी रुकन मुल्क को इस वक्त हंगामी इजलास तलब करने की इजाज़त देता है जब उसकी सलामती ख़तरे में हो। ये सूरत हाल एक ऐसे वक्त में पैदा हुई है जब इंडोनेशिया में G20 के सरबराह इजलास के लिए जमा आलमी रहनुमा यूक्रेन की जंग पर रूस की मज़म्मत के लिए किसी इत्तेफाक राय पर पहुँचने की कोशिश में थे। उधर अमरीकी सियासत में एक और अहम खबर जो कल रात से सुर्खियों में है और तकरीबन सभी मीडिया नेटवर्क्स इस पर बहस कर रहे हैं, वो है साबिक सदर डोनाल्ड ट्रंप की तरफ से दूसरी मुद्दत सदारत के लिए मुहिम शुरू करने का ऐलान। अमेरिका के साबिक सदर और रिपब्लिकन पार्टी से ताल्लुक़ रखने वाले डोनाल्ड ट्रंप ने 2024 के सदारती इंतखाबात के लिए अपनी नामजदगी का ऐलान कर दिया है। साबिक अमरीकी सदर की तरफ से अगला अमेरिका का जो सदारती इलेक्शन है उसमें इलेक्शन लड़ने का ऐलान एक ऐसे वक्त में हुआ है जब अभी तक गुज़िश्ता हफ्ते होने वाले अमरीकी मिड टर्म इलेक्शन के नताइज मुकम्मल नहीं हुए। लेकिन अभी तक के नताइज के मुताबिक डेमोक्रेटिक पार्टी सेनेट में अक्सरियत हासिल कर चुकी है, जबकि रिपब्लिकन पार्टी अवान नुमाइंदगान का कंट्रोल हासिल करने के करीब है। अनीता पावल जो कि वाइट हाउस के लिए वॉइस ऑफ अमेरिका की नुमाइंदा हैं, इस वक्त हमारे साथ हैं। उनसे पोलैंड के मामले में सदर बाइडन के रद्द-ए-अमल और साबिक सदर ट्रंप की तरफ से अगला सदारती इलेक्शन लड़ने के इस ऐलान पर बात करते हैं। Thanks, Anita, for joining us. So, President Biden has said that it's unlikely that deadly missile was fired from inside Russia. Then why would Poland invoke Article 4 of NATO? Well, as you mentioned, Article 4 of NATO is the clause where countries can meet and discuss something that's of urgency, like obviously 2 missiles, 2 explosions in Poland, killing 2 people, which is what we saw. So this is just preliminary. President Biden stressed that they're not sure whether the trajectory of the missile indicated that it came from Russian territory. But he did emphasize also that the investigation is continuing, and this is very important. Because Article 4, as you say, is a prelude to Article 5, which is the very important article in the NATO Charter, which is mutual defense. If it has been found that Russia committed an act of aggression against a NATO member, in this case Poland, then all NATO members are obliged to come to Poland's defense, or the defense of any member. So this is serious, but as President Biden and other world leaders have stressed, it's important to first get the facts before they rush to conclusions here. So that is exactly what these countries are doing as we speak. अनीता बता रही थी कि जिस तरह से अभी तक प्रेसिडेंट बाइडन की तरफ से भी जो स्टेटमेंट आई है, जिसमें ये बताया गया है प्रेसिडेंट बाइडन की तरफ से कि जो ट्रेजेक्ट्री थी इस मिसाइल की वो ये शो नहीं कर रही कि वो रशिया की तरफ से फायर किया गया है। और ख़ास तौर पे जो नेटो का आर्टिकल 4 के तहत अगर पोलैंड ने इजलास बुलाया है तो ये सोच विचार के लिए है, इस वक्त इन पूरे वाक़यात को देखने के लिए है। और नेटो के किसी भी मेंबर पे कोई भी अगर इस तरह का ऑफेंसिव एक्ट जो है वो होता है तो उसके बाद पूरे का पूरा नेटो जो है उसको रिस्पॉन्ड करने का ऑब्लाइज है। और इसी कॉन्टेक्स्ट में अभी इन्वेस्टिगेशन होना बाकी है और इन्वेस्टिगेशन होने के बाद ही ये फैसला होगा कि किस तरफ ये जो है वो मामला जाएगा। लेकिन इनिशियल जो अब तक की ऑब्जर्वेशंस हैं, जो अब तक की इतलात हैं, उसके मुताबिक ये रशिया का मिसाइल नहीं है। और अगर रशिया इसमें इन्वॉल्व होता है तो इसकी सीरियस रिपरकशंस हो सकती हैं। Anita, the other big thing, the other big news we are actually seeing since last night, in DC, of course, the major event, former President Trump's announcement for his candidacy for the second term. Is it normal for such an announcement to come this early? That's the first thing. And how Republicans are reacting on this?
First of all, I just want to amend that Donald Trump did not make this announcement from D.C. He made it from his club in Mar-a-Lago, Florida. But yes, this is early in the presidential election cycle for a candidate to declare their interest. But I mean, it's clear what Donald Trump is doing. He's trying to put himself out there in front of the Republican Party and identify himself as the man to beat, so to speak. There are, of course, a lot of challenges to this. His approval numbers are lower than his own accounts might indicate. He has a very rosy picture of himself and his achievements. So yeah, this is why he's putting himself out there at this stage. And it is early. It is unusual for a president to seek an interrupted term, rather. The last president, I believe, who did it was Grover Cleveland, and that was in the 1800s. So it's early and it's you're still saying कि जिस तरह से अनीता कह रही थी कि ये बहुत जल्दी है अनाउंसमेंट जो सदर ट्रम्प की तरफ से किया गया है अगला इलेक्शन लड़ने का और उनकी तरफ से जो अपनी अचीवमेंट्स दिखाई जा रही हैं वो शायद कुछ ज़्यादा रोज़ी पिक्चर है जो कि दिखाई जा रही है इस वक्त और उसी की बेसिस पे शायद रिपब्लिकन्स जो हैं उतना कंफर्टेबल इससे नहीं है। इससे पहले हिस्ट्री में ये कभी नहीं हुआ और इससे 1800 में एक दफ़ा बहुत जल्द अगर किसी ने इलेक्शंस के लड़ने का ऐलान किया था तो वो 1800s में था। At the very end, can the midterm elections be used as a reflection of Trump's popular appeal in which majority of Trump-backed Republican candidates we have seen, they lost the election this time? I think the question is not can they, but will they? And the answer to that is a definitive yes. Obviously, there are forces within the Republican Party that are separating and distancing themselves from Donald Trump, who will try to use this to note that he is lagging in popularity. This is going to be, I think, I don't like to make predictions, but I think this is going to be a very interesting and, dare I say, very dramatic, chaotic presidential election cycle if it continues with all of these twists and turns. So that will definitely be part of the playbook for the Republicans, and we're going to see how the other party, the Democrats, respond to that. अनीता बता रही थी कि जो अभी तक की अनाउंसमेंट जिस तरह से सदर ट्रम्प की तरफ से आई है डेफिनेटली उनकी जो पॉपुलैरिटी है उस हवाले से क्वेश्चन मार्क्स जो हैं वो रिपब्लिकन पार्टी के अंदर भी इस वक्त खड़े हैं जिसकी वजह से डेफिनेटली वो सदर ट्रम्प को उसको भी डिफेंड करना होगा और एक काफ़ी ड्रामेटिक किस्म की रेस जो है वो आगे आने वाले दिनों में हमें मिल सकती है अगले इलेक्शन में और अभी डेमोक्रेट्स की तरफ से क्या सामने आता है उस पर भी अभी क्वेश्चंस बाकी हैं और स्टिल लॉट टू सी। थैंक्स अनीता, थैंक्स फॉर जॉइनिंग अस दिस मॉर्निंग। शुक्रिया। गुज़िश्ता रोज़ दुनिया की आबादी 8 अरब हो गई है। अक़वाम मुत्तहिदा के सेक्रेटरी जनरल का कहना है कि तरक्की और तनव्वुर के साथ हमें अपने सैयारे से मुतालिक बढ़ते हुए एहसास ज़िम्मेदारी को भी सामने रखना चाहिए। अक़वाम मुत्तहिदा के मुताबिक तिब, सेहत आमा और इंसानी बहबूद के शोबों में तरक्की की वजह से इंसानों की औसत उम्र और लाइफ स्टाइल में बेहतरी आई है जिससे गुज़िश्ता 2 सदियों में इंसानों की आबादी इंतहाई तेज़ी से बढ़ी है। इजाफे की इस तेज़ रफ्तार शरह ने कई खितों के लिए मसाइल में भी इजाफा किया है। आलमी इदारे का कहना है कि अफ्रीका समेत दुनिया के गरीब तरीन खितों में तरक्की के अहदाफ हासिल करने में रुकावटें पैदा हुई हैं। पाकिस्तान उन तरक्की पजीर ममालिक में शामिल है जिनके वसाइल आबादी के तनासुब से कम है। आने वाले दिनों में माहौलियाती तब्दीलियों की वजह से बढ़ती हुई आबादी के लिए खुराक का इंतज़ाम भी एक मसला बन सकता है और यही मसला दुनिया के तकरीबन सभी ज़्यादा आबादी वाले मुल्कों में खड़ा हो सकता है। इस पर बात करने के लिए हमें इस वक्त ज्वाइन किया है थाईलैंड से अक़वाम मुत्तहिदा की पॉपुलेशन फ़ंड की रेचल स्नो ने। उनसे इस हवाले से मज़ीद बात करते हैं। रेचल, थैंक्स फॉर ज्वाइनिंग। वी जस्ट क्रॉस्ड अ वेरी सॉबरिंग पॉपुलेशन माइलस्टोन। When you look at the global politics, the agenda of world leaders, how concerned do you see the leadership is about this growing population issue? Good morning. They shouldn't be too concerned. This is a celebration. The world has achieved incredible improved health, more life expectancy, and that's what's brought us to 8 billion. अनीता का कहना है कि रेचल का कहना है कि ये सेलिब्रेशन का मोमेंट है और क्वालिटी ऑफ लाइफ बेहतर हुई है तो उसके बाद डेफिनेटली कंसर्न होना भी नहीं चाहिए किसी को। But Rachel, when we look at the growth in the population and of course when we are comparing it with the resource, that's where exactly the issue arises and that's where all the skeptics would come up with lot many theories out there. What exactly world is going to do about that? Well, I think it's important to remember that the
pace of population growth in the world is really slowing down. The pace peaked in 1964, and it took us a lot longer to get to the 8 billion than it did to the 7. And when they look out to 9 billion, it's going to be taking us even longer still. And so I think we also can see a lot of alarmism at every milestone. And yet, at the same time, much has turned out in terms of innovation and ability of people to adapt. We've done quite well. रेचल का मानना है कि अभी जिस तरह से आबादी बढ़ने का जो तनासुब है उसमें कमी आई है। जिस स्पीड में हम 6 से 7 अरब इंसानों तक दुनिया पहुंची थी, उससे अगर हम 7 से 8 अरब इंसानों तक का जो माइलस्टोन है और जो सफ़र है उसको देखते हैं तो वो उसमें डेफिनेटली स्लो होता हुआ हमें पेस नज़र आता है, कम होती हुई जो है वो उसमें तादाद जो है उस हवाले से हमें नज़र आती है। और 8 से 9 का भी हिस्सा जो है वो शायद इसी तरह से रहेगा। और इसके अलावा दुनिया में जो इनोवेशन हो रही है और जिस तरह से लोग इस वक्त एबिलिटी जिस तरह से इंसानों की बढ़ी है वो डेफिनेटली इंसानों के लिए और दुनिया के लिए आने वाले दिनों में फ्रूटफुल होगी। सो what do you think, Rachel? What needs to happen when we are actually talking about all those countries who have population control programs and they haven't worked that way, or up to the very mark what exactly the global standards or United Nations probably they were agreeing with those couple of millennium milestones? Yeah, look, a real hallmark of this 8 billion is that the world is in very, very different places. What we find is countries still, yes, in Africa, we have high fertility, we have young populations, but we have now already 122 countries in the world where the fertility has, because of family planning, because of women's education, the fertility is now below replacement, below 2.1 births per woman. And we have 53 countries in the world where the population is already in decline. And that's where I think, don't be pessimistic. Things are improving, the pace is decelerating, and in fact, we're beginning to look at the possibility of low fertility in the future. Being a journalist, probably that's our job, to be critical, so that's why we are looking at that way. But one key element when we are talking about resources and comparing it with the population growth, of course, we are talking about 63 countries where there is a less growth, but at the same point in time, when we are talking about all those countries where the ratio is very different, any approach, any kind of strategy from UN for those very countries? Absolutely. We have major programs in development all across the UN, of course, that are working on assuring more education, assuring family planning is accessible universally to all women, all couples in the world. We're making progress, and I think those are really the answer. There's education needs across the world, but the progress is moving. रेचल का कहना है कि अभी जो अक़वाम मुत्तहिदा के प्रोग्राम हैं उनके मुताबिक तालीम पे बहुत फोकस किया जा रहा है उन ममालिक के लिए जहाँ पे आबादी का तनासुब जो है उनके रिसोर्सेज के मुकाबले में ज़्यादा है, और उसके साथ साथ सेहत आमा की जो सहूलतें हैं और उसके कंटिन्यूस आगही के प्रोग्राम्स जो हैं वो उन ममालिक में रन किए जा रहे हैं, और उस हवाले से अक़वाम मुत्तहिदा जो है वो अपने प्रोग्राम्स इन मुल्कों के लिए बना रहा है। थैंक्स रेचल, थैंक्स फॉर जॉइनिंग अस दिस मॉर्निंग। Have a good morning. थैंक यू। VOA न्यूज की नई स्मार्टफोन ऐप, ताज़ा तरीन खबरें, दिलचस्प ऑडियो वीडियो रिपोर्ट्स और मुनफरिद तज्जिए। देखें, सुने, पढ़ें और शेयर करें। सेटिंग्स के जरिए अपनी पसंद की जबान का VOA की नई ऐप में इंतखाब करें। प्रॉक्सी की मदद से पाबंदियों के बावजूद मालूमात तक रसाई हासिल करें। पुश नोटिफिकेशंस ऑन रखें ताकि आप रह सकें हर लम्हा बाखबर। VOA न्यूज की नई स्मार्टफोन ऐप डाउनलोड कीजिए गूगल प्ले और ऐप स्टोर से। और अब बात करते हैं कुछ काबली गाड़ियों की। सुबह बलोचिस्तान के शहर कोयटा में बड़ी तादाद में नॉन कस्टम पेड या गैर कानूनी गाड़ियां सड़कों पर दिखाई देती हैं। बाज़ लोग इन गाड़ियों को हुकूमत की किसी एमनेस्टी स्कीम के इंतज़ार में ख़रीद कर घरों में रखते हैं ताकि इंतहाई कम ड्यूटी अदा करके वो इन कीमती गाड़ियों के मालिक बन सकें। काबली कहलाई जाने वाली ये गाड़ियाँ लाई कहाँ से जाती हैं और इनसे जुड़े मसाइल हैं क्या, जानते हैं कोयटा से मुर्तज़ा ज़ाहरी की इस रिपोर्ट में।
کوئٹہ کے رہائشی شاہ رخ خان تقریباً 1 سال سے ایک نان کسٹم پیڈ گاڑی کے مالک ہیں۔ قابلی گاڑی ہم لوگ اس لیے چلاتے ہیں کہ گھر کے استعمال کے لیے، کبھی اسکول کو بچوں کو ہم لوگ لے جاتے یا کوئی اور اس طرح ضروری کام ہو تو ہم لوگ جاتے۔ کوئٹہ سمیت صوبے کے دیگر اضلاع میں ان دنوں اسمگل شدہ نان کسٹم پیڈ گاڑیوں کی بڑی تعداد نظر آتی ہے۔ ڈیلرز یہ جاپانی گاڑیاں افغانستان سے اسمگل کر کے کوئٹہ اور بعد میں ملک بھر میں سپلائی کرتے ہیں، اس لیے ان گاڑیوں کو کابلی گاڑی کہتے ہیں۔ شاہ رخ خان کے مطابق نان کسٹم پیڈ گاڑیاں مضبوط اور قیمت میں کم ہونے کی وجہ سے زیادہ مقبول ہیں۔ اوریجنل گاڑی جو ہے بہت مہنگے ہوتے، تو اگر 20 لاکھ کی گاڑی ہے، اگر ہم لوگ اس کو ٹیکس کر دیں تو 15-16 لاکھ سال اس کا ٹیکس آئے گا، تو اس کی وجہ سے ہم لوگ کے پاس اتنا پیسے نہیں ہوتے۔ کوئٹہ میں اکثر قابلی گاڑی لوگ چلاتے، یہ بہت مہنگے ہوتے، اوریجنل جو کسٹم گاڑی ہوتے وہ بہت مہنگے ہوتے ہیں۔ کوئٹہ سمیت صوبے کے دیگر اضلاع میں نان کسٹم پیڈ گاڑیوں کی بڑی بڑی مارکیٹیں موجود ہیں، جہاں ہر طرح کی گاڑیاں قانونی طور پر درآمد کی جانے والی پاکستانی گاڑیوں کے مقابلے میں سستے داموں میں فروخت ہوتی ہیں۔ کسٹم ڈیوٹی کی ادائیگی نہ ہونے کے باعث ان گاڑیوں کے کاروبار سے ملکی خزانے کو سالانہ اربوں روپے کا نقصان پہنچتا ہے۔ تاہم شو روم مالکان کہتے ہیں کہ حکومت کو چاہیے کہ سرحدی علاقوں سے ان گاڑیوں کی ملک میں داخلے پر پابندی عائد کی جائے۔ حکومت کو چاہیے کہ بارڈر سے ان گاڑیوں کو واضح سختی سے نہ چھوڑے جائے۔ ہم لوگ تو لیگل گاڑیاں بھی بیچتے ہیں، آپ بیک سائڈ پہ دیکھ سکتے ہیں، ہم لوگ لیگل گاڑیاں بیچتے ہیں۔ ہاں، اگر حکومت کو چاہیے کہ بارڈر سے سختی کرے، ہم لوگ بھی بیچنا چھوڑ دیں گے۔ سال 2013 میں حکومت کی جانب سے ایسی گاڑیوں کو قانونی طور پر رجسٹر کرنے کے لیے ایمنسٹی اسکیم کا آغاز کیا گیا تھا، جس کے تحت سینکڑوں گاڑیوں پر مقررہ کسٹم ڈیوٹی کی ادائیگی کے بعد انہیں قانونی حیثیت مل گئی۔ دوسری جانب ٹریفک پولیس حکام کا کہنا ہے کہ کابلی یعنی نان کسٹم پیڈ گاڑیوں کا مسئلہ صرف کوئٹہ میں نہیں بلکہ صوبے بھر میں موجود ہے۔ ٹریفک پولیس مختلف اوقات میں خصوصی مہم چلاتے ہوئے ایسی غیر قانونی گاڑیوں کو تحویل میں لے کر حکام کے حوالے کرتی رہتی ہے، تاہم ان کے مطابق یہ مسئلے کا مستقل حل نہیں۔ ہماری کمپین جو چلتی ہے اس میں اگر یہ گاڑیاں ہمارے سامنے آ جاتی ہیں، کوئی ایسی گاڑی کہ ہمیں اس پہ تھوڑا سا شبہ بھی ہو تو ہم امپاؤنڈ کر دیتے ہیں۔ 2020 میں ٹریفک پولیس کوئٹہ نے تقریباً 200 گاڑیاں کسٹم کے حوالے کی ہیں، اور اسی طرح 2021 میں 197 گاڑیاں۔ اب کرنٹ ایئر جو چل رہا ہے تقریباً 124 گاڑیاں ہم کچھ پروسیس میں، ایک پروسیس کے ذریعے جب ہم ان کو امپاؤنڈ کرتے ہیں اس کے بعد کسٹم کے حوالے کرتے ہیں تو وہ پروسیجر میں ہیں۔ ادھر شاہ رخ خان جیسے افراد کا کہنا ہے کہ حکومت اگر ان گاڑیوں کو قانونی حیثیت دے تو اس سے متوسط طبقہ گاڑی خریدنے کے قابل ہو سکتا ہے۔ وہ ایک اور ایمنسٹی اسکیم کا انتظار کر رہے ہیں تاکہ اگر مستقبل میں کوئی ایسی اسکیم متعارف کرائی گئی تو وہ صرف 20% ڈیوٹی ادا کر کے ایک لگژری گاڑی کے مالک بن سکیں۔ مرتضیٰ زہری، وائس آف امریکہ، کوئٹہ۔ خبروں کے پیچھے نہیں بھاگتے، ہم کہانیاں ڈھونڈتے ہیں، عام لوگوں کی خاص کہانیاں۔ میں کوئی ان سے الگ مخلوق تو نہ تھی، تو کیوں نہ میں ایک ایسا کام کروں کہ جس میں مہارت حاصل کروں، اور وہ نیکی کا ہو، جو چھوٹی چھوٹی کوششوں سے بدل رہے ہیں بے شمار زندگیاں۔ مجھے جب بھی ضرورت ہوئی مجھے انہوں نے ماشاءاللہ قرضہ دیا اور میرا کاروبار بہت اچھا چلا۔ لا رہے ہیں اپنے ارد گرد بڑی تبدیلیاں۔ اکثر جو یہاں بچے ہیں وہ بھیک مانگنے والے بچے ہیں، اور جب یہ بچے اسکول میں آئے تو بہت سارے بچے خوش ہو رہے تھے۔ آج وہیں عورتیں بے ہچک اپنے پلانٹوں پر، مطلب اپنے گوٹ کے پلانٹ پر آتی ہیں، پانی بھرتی ہے۔ ہم جاتے ہیں خبروں سے آگے۔ میں ہوں نیلوفر مغل، سمن خان، سعدیہ زبران جھا، عمر فاروق، چترا ڈار، جیتی آرانی، مرتضیٰ زہری۔ ہم ہیں وائس آف امریکہ۔ اور اب چلتے ہیں امریکہ کی ریاست کیلیفورنیا، عرب نژاد امریکیوں کی سب سے بڑی آبادی کا گھر۔ اس آبادی کی بڑھتی ہوئی معاشی اور سیاسی ترقی جنوبی کیلیفورنیا کے اس علاقے میں واضح نظر آتی ہے۔ اس علاقے کو حال ہی میں لٹل عریبیا کا نام دیا گیا ہے۔ وائس آف امریکہ کی اس رپورٹ میں ہم آپ کو اسی علاقے کی سیر کرانے لے جا رہے ہیں۔ میں کریم ہوں اور یہ کریم ریسٹورانٹ ہے جسے میرے والدین نے 1996 میں کھولا تھا۔ میں اسی سال پیدا ہوا تھا اور انہوں نے اس کے نام پر میرا نام رکھا۔ کریم ہواری کے والدین نے اناہائم کے شہر میں سب سے پہلے کھلنے والے عرب ریسٹورانٹس میں سے ایک کی بنیاد رکھی تھی۔
اس میں انہوں نے اپنے کھانوں کو مقامی آبادی کے متنوع ذائقے کے مطابق تیار کر کے پیش کیا۔ عربی کھانوں کی میزبانی کا ہر ایک کا اپنا طریقہ ہے۔ میری ماں آنے والے مہمان سے پہلے پوچھتی ہیں کہ آپ کہاں سے ہیں؟ کیا آپ شام سے ہیں؟ کیا آپ لبنان سے ہیں؟ کیا آپ مصر سے ہیں؟ پھر وہ اس کے مطابق اپنا پورا لہجہ بدل لیتی ہیں۔ علاء الدین خوراکی کے والدین نے 1983 میں الطیبات مارکیٹ کے نام سے یہ اسٹور کھولا تھا۔ جب ہم نے یہاں پہلی بار دکان کھولی تو یہاں واقعی کچھ بھی نہیں تھا۔ جب میں بچہ تھا تو یہاں کچھ بھی نہیں تھا، اور اب یہاں متعدد ریسٹورانٹس ہیں، ایک سٹور ہے، کپڑے کی دکانیں ہیں، بالکل ایک لٹل سائیگون یا لٹل کوریا کی طرح ان کو پہچانا جاتا ہے۔ میرے خیال میں یہ ضروری ہے کہ ہماری پہچان ہو، اس علاقے کی لٹل عربیہ کے طور پر شناخت ہو۔ ایناہائم کے علاقے کے مقامی کاروباری مالکان اور عرب امریکی کمیونٹی کے لیڈرز نے برسوں کی مہم کے بعد یہ نام حاصل کیا۔ رہائشی منال سعد کا کہنا ہے کہ زیادہ سے زیادہ آگہی سے فرق پڑتا ہے۔ شاید اس وجہ سے کہ میں اسکارف پہنتی ہوں یا میں اپنی ظاہری شکل سے ایک عرب لگتی ہوں، اب لوگ کہتے ہیں ٹھیک ہے میں اسے جانتا ہوں، اور صرف مذہبی کے حوالے سے نہیں بلکہ زیادہ ثقافت کے لحاظ سے بھی، جو میرے خیال میں اہم ہے، کیونکہ جب لوگ مجھے دیکھتے ہیں تو انہیں صرف مذہب نظر آتا ہے، لیکن میں چاہتی ہوں کہ وہ یہ بھی جان لیں کہ یہ مذہب ہی نہیں، میری وہ ثقافت بھی ہے جہاں سے میرے والدین آئے ہیں۔ عرب امریکن انسٹیٹیوٹ فاؤنڈیشن کا کہنا ہے کہ کیلیفورنیا میں عرب نژاد امریکیوں کی تقریباً 4 لاکھ کی آبادی ملک میں ان کی سب سے بڑی آبادی ہے، لیکن کمیونٹی کے رہنما رشاد الدباغ کا کہنا ہے کہ یہ اصل تعداد سے کم ہے۔ اورنج کاؤنٹی میں آبادی کا تخمینہ 90,000 کے قریب ہے، لیکن ہمارے پاس درست تعداد نہیں ہے، اور درست تعداد نہ ہونے کی وجہ یہ ہے کہ مردم شماری میں ہمیں سفید فام کے طور پر شمار کیا جاتا ہے، اور اسے تبدیل کرنے کی ضرورت ہے۔ رشاد الدباغ کا کہنا ہے کہ زیادہ درست گنتی سے شہری حقوق کی خلاف ورزیوں کا پتہ لگانے اور لٹل عربیہ میں اقلیتی برادری کے لیے کاروباری قرضوں کے حصول میں بہتری آئے گی۔ جینیا دولت کے لیے عائشہ خالد، وائس آف امریکہ۔ اسی پر ختم کرتے ہیں آج کا ویو 360۔ اسٹے سیف، اور پاکستان اور خطے سمیت دنیا بھر کی اہم خبروں اور دلچسپ معلومات کے لیے آپ آ سکتے ہیں ہماری ویب سائٹ urduvoa.com پر۔ یہ سارا کانٹینٹ آپ کو ملے گا ہمارے سوشل میڈیا پلیٹ فارمز پر بھی، facebook.com/VOA Urdu، یوٹیوب پر ہمارا چینل ہے VOA اردو کے نام سے، اور ٹویٹر انسٹاگرام پر ہمارا ہینڈل ہے @VOA Urdu۔ اب تک کے لیے اتنا ہی۔ اسد اللہ خالد کو اجازت دیجیے، خدا حافظ۔ لیکن جاتے جاتے آپ کو دکھاتے ہیں ساؤتھ افریقہ کے شہر کیپ ٹاؤن میں ریڈ بل باکس کارٹ ریس دیکھنے کے لیے ہزاروں جمع ہوئے لوگ، اور یہ اپنی نوعیت کی پہلی ریس ہے جو کیپ ٹاؤن میں ہو رہی ہے۔ لیٹس ہیو اے لک ایٹ دیٹ۔ نیوز کی نئی اسمارٹ فون ایپ، تازہ ترین خبریں، دلچسپ آڈیو ویڈیو رپورٹس اور منفرد تجزیے۔ دیکھیں، سنیں، پڑھیں اور شیئر کریں۔ سیٹنگز کے ذریعے اپنی پسند کی زبان کا VOA کی نئی ایپ میں انتخاب کریں۔ پراکسی کی مدد سے پابندیوں کے باوجود معلومات تک رسائی حاصل کریں۔ پش نوٹیفیکیشنز آن رکھیں تاکہ آپ رہ سکیں ہر لمحہ باخبر۔ VOA نیوز کی نئی اسمارٹ فون ایپ ڈاؤن لوڈ کیجیے گوگل پلے اور ایپ اسٹور سے۔